अब कइसे करहू पइसा ल पटाए बर? कइसे करबो, एक दू महीना त एडजस्ट करे हन, पटा। बैंक वाले मन घर में आवत हे। कतिक पइसा निकाले हो दीदी आप? मैं हा अविरल में 40,000। कि पटना पटाना नहीं पड़ेगा तुम लोगों को, सब लोग, हम लोग जमा करेंगे। बैंक वाले, यहाँ तक कि बैंक वाले लोग भी आप लोग के घर में नहीं आएंगे, ऐसे करके। के माध्यम से हमारे गांव के महिला लोग फंसे हैं। लोन का जितना पैसा 2-3 हजार के हाँ, पैसा ठग गए हैं, निकाला छह ठन में, फेंसो के नाम से। हाँ, हाँ। और पैसा पटा नहीं सकत है। हमरो मन कर पैसा वैसा नहीं है। त पैसा आप मन ले चुके हो कि ले नहीं हो अभी? हाँ, हाँ। वो हमर गांव के एक झन महिला सनात रिसे, अउ वो महिला हमर गांव के महिला मन ला। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं योगेश कुमार साहू, आप देख रहे हैं एमकेसी स्टूडियो सीजी। आज मैं मौजूद हूँ कोतवाली थाना बालोद में। कोतवाली थाना बालोद में एफआईआर करवाने पहुंचे हैं ग्रामीण। ग्रामीणों ने बताया कि हम लोग ठगी का शिकार हो चुके हैं। आइए जानते हैं कैसे हुआ ठगी का शिकार, क्या है पूरा मामला, पूछते हैं ग्रामीणों से। आइए जानते हैं ग्रामीणों से कैसा हुआ ठगी का मामला। बताइए, क्या हुआ था आपके साथ? हाँ, पैसा ठग गए हैं, निकाला छह ठन में, फेंसो के नाम से। हाँ, हाँ। और पैसा पटा नहीं सकत है, दर दर इधर उधर। पैसा कौन निकाले हैं पैसा? पैसा हमन निकाले हैं। हाँ। तो एक को दे हैं, खोरबाहरा निषाद को। अच्छा, कहाँ के हैं वो? वो पाड़ीगुड़ा में रहत रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। अब वो चल भाई कही के नहीं, समूह बना के निकाल दे, मैं किस्त को पटाऊंगा करके। हाँ, हाँ, हाँ। दे तो हम पटा दिए। अच्छा। चल भाई कही दे दिए। क्या चीज़ के लिए आप पैसा दिए थे? वो समूह ऐसने गाँव, चल निकालबो लोन, ऐसे कही के समूह बना के। लोन का नाम भी बताए होंगे। क्रिप्टो करेंसी में डालना है कही के। क्या क्रिप्टो करेंसी, क्या बोले? Crypto currency. हाँ। कंपनी में। हाँ, उसमें क्या होगा बोले थे, लोन मिलेगा बोले थे। हाँ। हाँ, तो फिर क्या हुआ फिर आगे? तो अब नहीं है करिस, जो एती ओती फोन वोन को घलक नहीं उचाए। हाँ। और उचाबे नहीं करे। 2 महीना हो गया हमन पटात हन। हाँ। अपन दर दर के इधर तिधर भग रहा है। कहाँ से हो आप? पाड़ेगुड़ा। आपका नाम? पन्नालाल महिलाओं। ठगी का शिकार का मामला को आगे बढ़ाते हैं और हमारे बीच एक ग्रामीण एमके यादव जी पहुंचे हैं जो रामनगर से हैं। आइए उनसे जानते हैं पूरा ठगी का मामला क्या है। महोदय जी, बताएंगे आप? हाँ, ये ह आवत रहिस गा, खोरबाहरा राम ह, वो ह इहाँ का आदमी नो है। हाँ। जांजगीर चांपा तीन के बताथे। हाँ, हाँ। और वो हमर गांव के एक झन महिला सनात रिसे, और वो महिला हमर गांव के महिला मन ला जोड़िस। हाँ। कि अतिक अतिक नल निकाल दो, 40-50 हजार, आप मन ला 10,000 देबो, 5,000 देबो, आप मन ला किस्त पटाए नहीं लगे, ऐसे कही के। हाँ, हाँ, हाँ। वइसने करके जोड़िस और पैसा निकाल के दे देन सीमा ला, सीमा ओला दिस, कोन ला दिस, तेला नहीं जानन। और किस्त पटत भी रहिस हे, करीब करीब पुराना जो महिला मन रहिस, तेकर साल भर के किस्त पट गए हे, हाँ। पट गए हे। और अभी ना, जब नवंबर में किस्त नहीं पटिस ना, बैंक वाले मन हमर घर में आइस, गांव में आइस, और हलाकान करिस कि ये किस्त पटाओ, ऐसे कह के, तब हमन ला ये मामला के जानकारी होइस हे, तब हमन ये दे थाना पहुँचे रहेन, रिपोर्ट दर्ज कराए बर। एफआईआर काकर नाम से करवात हो आप? करवाना तो रहिस हे, काबर कि हमन तो खोरबाहरा राम ला जानन नहीं, हमला हाँ। करवाना रहिस सीमा मंडावी और एक झन अउ महिला है। कहाँ के सीमा मंडावी? रामनगर के हरे। कौन सा जिला पड़थे ओखर? बालोदे जिला, बालोदे के प्रॉपर 1-1.5 किलोमीटर गांव है हमर, महूँ रामनगर के हरों। हाँ, तो वहीं के महिला हरे, ओकरे माध्यम से सब जुड़े रहे। आपसे कतना पैसा ले गए हैं? मोर से, मोर चार पांच बैंक में है, करीब करीब मोला सबो मिला के बताया जाए तो 1-1.5 लाख हो गए देवर। एक आदमी से 1-1.5 लाख रुपया। हाँ। तो बाकी आदमी से कतका होही? सब मन के वैसे है, पाँच बैंक में, छः बैंक में, दो बैंक में, तीन बैंक के, ऐसने है सबके। अच्छा, आप कहाँ से हो? मैं रामनगर से हूँ। आप, अपना महेंद्र नाम? यादव, महेंद्र यादव, रामनगर। देख रहे हैं, ठगी का शिकार हो रहे हैं ग्रामीण, और एक ऐसा कुछ मामला, गुरूर से भी एक ऐसा मामला आ चुका है, एफआईआर उसके नाम से हो चुका है। ग्रामीण जो है बालोद थाना पहुंचे हैं, जानते हैं आगे क्या होता है कार्यवाही। हमारे साथ ग्रामीण महिलाएं मौजूद हैं, कैसे हुआ ठगी का शिकार, आइए जानते हैं कैमरामैन आरके साहू के साथ। बताओ दीदी, कैसे होइस आपके साथ? पहले एजेंट मन जोड़, मतलब ऊपर से बड़े साहब अइसे, हाँ। तो ओमन हा हमर गांव के महिला मन ला जोड़िस हे। हाँ, हाँ। ओकर बाद सीमा और नागेश्वरी मन हमन ला जोड़े हे। हाँ, हाँ, हाँ। सीमा, नागेश्वरी आप बोलत हो, कोन हरे हो? एजेंट हरे। कहाँ के हरे? रामनगर। रामनगर के। तो फिर कैसे होइस आगे, आप बताओ कहानी। आने का होइसे पटात रहिसे, 2 साल पटाइस, ओकर बाद अब पटात नहीं। हमन पटा रहेन दो तीन बार ले, मदद करो बोलिस त करे हन, अब कहाँ से करबो? हमरो मन कर पैसा वैसा नहीं है। त पैसा आप मन ले चुके हो कि ले नहीं हो अभी? मतलब पैसा दिस हे। दिस हमन ला, पैसा दे हे दे बर, लेकिन और जे बने ते मन ला दे। जेन बने ते मन ला दे हन। अच्छा, तो एजेंट आपे गाँवे के हरे का एजेंट मन हा? हाँ। चलो ठीक, आपके नाम बताओ दीदी। दिलेश्वरी यादव। कहाँ से हो आप? रामनगर। एक ही ग्रामीण नहीं बल्कि कई ग्रामीण जो है ठगी का शिकार हो चुके हैं। हमारे बीच ग्रामीण महिलाएं हैं, सुअरबोड़ से पहुँचे हैं, उनसे जानते हैं क्या है पूरा मामला। बताइए। अब हम लोग ना बिहान समूह से जुड़े हैं सर। जी। और जो केके निषाद है ना, मतलब उसका नाम, असली नाम खोरबहरा निषाद है। कहाँ से हैं? वो पर्रेगुड़ा से। जी। अब वो आए थे और गुजरा से एक श्यामा नाम की औरत थी, वो भी आई थी। वो बोली कि समूह में से पैसे निकाल कर दो और तुमको पटाना नहीं पड़ेगा, हम लोग पटाएंगे उसको, ऐसे करके। तब वही लोग निकाल के दिए हैं। अब हम लोग क्या चीज़ के लिए पैसा बोले थे? वो लोग शेयर मार्केट में कुछ काम करते हैं, ऐसे बोल रहे थे, इसलिए तो उनको दिए हैं। तब वो अभी तक तो पटा रहे थे, पर पिछले नवंबर और अभी ये दिसंबर में ना नहीं पटाए हैं। तो बैंक वाले लोग आए ना हमारे घर में, तब हमको पता चला कि नहीं पट रहा है करके। हाँ, हाँ। और वो लोग बोले कि तुमको कोई परेशानी नहीं होगा, हम लोग ही पटाएंगे। तो कुछ पैसा वगैरह भी दिए होंगे आपको? पैसा वगैरह दिए हैं? कुछ प्रॉफिट हुआ है उससे? शेयर मार्केट से? प्रॉफिट हुआ था उससे तो यही 2-3 हज़ार रुपये बस दिए थे, उससे ज़्यादा तो वो लोग खुद ये किए हैं ना। हाँ, हाँ, हाँ। उसके बाद हमको नहीं दिए हैं और पटाने के लिए वही लोग पटा रहे थे पूरा। अच्छा, तो मतलब कहानी कब से शुरू है, कब का मामला है ये? ये तो हम लोग अभी 23 है ना, 22 के दिसंबर महीने में निकाले हैं पैसा वगैरह। अच्छा, इसका एजेंट वगैरह भी हैं करके आपके ग्रामीण बता रहे थे, कुछ कुछ ग्रामीण लोग जो है, आपके गांव में भी कोई एजेंट वगैरह है क्या? नहीं, नहीं। जुड़वाने में किसका हाथ है आपका? जुड़वाने में श्यामा बाई। कहाँ से हैं वो? गुजरा से है। अच्छा, क्या करते हैं अभी वो? अभी तो वो खेती किसानी करती है। अच्छा, कैसे बोल के जुड़वाए हैं आपको? कि पटाना नहीं पड़ेगा तुम लोगों को, सब लोग, हम लोग जमा करेंगे। बैंक वाले, यहाँ तक कि बैंक वाले लोग भी आप लोग के घर में नहीं आएंगे, ऐसे करके। अच्छा, उनको कुछ पैसा वगैरह मिला है कि ऐसे ही काम कर रहे हैं? अब उनको मिला होगा, इससे वो लोग को ऐसा काम कर रहे हैं। ठीक है। मेरे ऊपर भरोसा करो, ऐसे वगैरह बोले थे। अच्छा, अपना नाम बताइए। मेरा नाम सुप्रिया मानिकपुरी। कहाँ से हैं? सुअरबोड़। कइसे आपके साथ ठगी के शिकार होए हो आप मन ह, आप पूरा ग्रामीण एफआईआर करवाए बर बालोद थाना म पहुंचे हो, तेकर जानकारी बताओ। हमन ह पहिली नहीं जानत रहेन समूह ला कि यहाँ पैसा निकालथे, जुड़थे करके, त नागेश्वरी अउ सीमा ह, हाँ, हमन ला जोड़िस हे कि इतना इतना तुमन ला कमीशन मिलही, ऐसे करके, त हमन जुड़े हन। कतना कमीशन मिलही बोले रहिस? 500, 300, मतलब 3000, 4000, मतलब मामला लालच के हो गे, हाँ, लालच हर कोई ला दिखाए, लालच हमन ला। हाँ। वही नाम से जुड़े हन, त अच्छा अच्छा पटाइस हो बहुत दिन तक, फिर, हाँ, अभी परेशानी होत पटाए बर, अच्छा, नहीं पटा पात। आप कतिक पैसा निकाले हो? वही 40-50 ऐसे कुछ कुछ हे। दीदी, आप मन काय काम करथो? का काम करबो? खेती किसानी, गारंटी। अब कइसे करहू पैसा ल पटाए बर? कइसे करबो? 1-2 महीना त एडजस्ट करे हन, पटा हन, अब तो नहीं हो सकत हे। तो जो पैसा ल निकाले बर आप मन ला बोले रहिस हे, ओमन का बोलिस? का बोली, हमन हन, हमन हन बोलथे। अब तो बोलथे कि तोर हाथ पकड़ के थोड़ी न लिखवाहन, तुमन ला दस्तखत नहीं करवाहन कथे, त का करबो हमन अब? अच्छा, तो अभी एफआईआर आप मन काकर नाम से करवाना चाहत हो? ओकरे मन के नाम से करवाबो बोलत। ओकरे मन के नाम बताहू। सीमा, नागेश। कहाँ के हरे ओमन हा? हमरे गाँव के हरे, रामनगर के। अच्छा, अपन नाम बताओ। प्रतिमा यादव। कहाँ से हो आप? रामनगर। दीदी, आप मन भी कुछ बताओ, कइसे होए आप मन ठगी के शिकार? बताओ ना दीदी, बताओ। नाम दिनेश्वरी हावे। हमर गांव में एजेंट बने हे दू झन, सीमा बाई अउ नागेश्वरी। हमन ला पैसा निकलाए हे समूह बना के। वो पैसा ला अब तुमन खुद पटाव करके बोलत हे, त हमन नी पटा सकत हन। कतना पैसा निकाले हो आप मन हा? 40,000, 50,000, ऐसे कुछ कुछ निकाले हन। कौन कौन सा बैंक से आप लोन ले हो? सूर्योदय बैंक, ग्राम शक्ति बैंक, आईडीएफसी अउ एक्सिस बैंक। बताओ दीदी, कइसे होइस आपके साथ? पहिली कब पैसा देव, का करेव, कोन ला पैसा देव? नागेश्वरी मंडावी ह। हाँ। मोला पैसा निकाले ल किहिस, बैंक से लोन निकाले ला। अच्छा, ए नागेश्वरी मंडावी कहाँ के हरे? रामनगर के। अच्छा। अउ किहिस हमला मना बुरियार के, हमर पति पत्नी दोनों झन ला, हाँ, हाँ। कि तुम ला कुछ करे नी लागे, पैसा भर निकालहू, हाँ। अउ मोला देहू, ऐसे कहि किहिस हे। हाँ। अउ जबरदस्ती वो पैसा निकलवाइस हे, अभी पटही, पटही सर हा, सर हा किहिस, वो कौन सर हरे, हमन नी जानन ओला। हाँ, हाँ। अउ अभी नी पटात हे पैसा, बैंक वाले मन घर में आवत हे। कतिक पैसा निकाले हो दीदी आप? मेहा अविरल में 40,000 अउ का है? एचडीएफसी में 40 हजार हरे। मैं एचडीएफसी के में खुद पटाथूँ। अविरल के बस नहीं पटा। आप का काम करथो दीदी? खेती किसानी बस करथूँ। खेती किसानी करके आप वो पैसा ला भरत हो, अभी पटात हो। कतना महीना हो गया आप अपन जेब से पैसा पटात हो? 5 महीना बाँचे हे, अब मैं पटात हूँ तेहा। हाँ, हाँ, आपके नाम का है दीदी? नागेश्वरी मन पटात हे, ओमन बोले कि हमन जिम्मेदारी हन करके मोर पैसा निकलवाए हे ओमन ह। अच्छा, तो ओकर पास गए हो एक आध बार, आप जिम्मेदारी ले रहे हो, तो आप मन पैसा ल पटहू का, ऐसे करके गए रहे हो ओकर पास? वो खुद किहिसे, हमार जिम्मेदारी है पैसा पटाए के किहिसे, अउ मोल निकलाए हे बैंक से। तो एक आध बार आप गए हो ओकर पास कि दीदी आप बोले रहे हो पैसा ल पटहू का, ऐसे करके गए रहे हो एक आध बार? हाँ, गे। का बोलिस हे? पटही, पटही कहि के बोलथे सर। अच्छा, ठीक है, आपके नाम बताओ दीदी। अरुण बाई। कहाँ से हो आप? रामनगर। हमारे साथ मौजूद है शिव प्रसाद जी रामनगर से, बताएंगे कैसे आप ठगी का शिकार हुए? ठगी का शिकार ऐसे हुए कि कोई है, हाँ। जो पैसा का शेयर मार्केट में लेन देन करता है, तो उनके माध्यम से एजेंट चुना गया अपने गांव में, जो भी उसको बेनिफिट दे के, हाँ, हाँ। तो उनके माध्यम से हमारे गांव के महिला लोग फंसे हैं। लोन का जितना पैसा 2-3 हजार के लालच में तो जो ग्रामीण का जो एजेंट है, उनको कुछ पैसा वगैरह मिला होगा? नहीं, वही कमीशन वाले लोग फंसाए हैं। हाँ, हाँ, हाँ। जितने लोग महिला आपके गाँव ही के हैं? सभी गाँव के। नाम बताइए आपको, जो ग्रामीण है। गाँव में मान के चल, जितने भी यहाँ आए हैं, सब गाँव के हैं। नहीं, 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 जो एजेंट जो बने हैं, उनका नाम बताइए। एजेंट है सीमा बाई ओटी और, अच्छा, नागेश मंडावी। आपके गाँव के हैं? जी। तो आगे आप क्या कार्रवाई करने आए हो? अब क्या, उन लोगों के नाम से एफआईआर दर्ज कराने आए हैं भैया। ठीक है, आगे और क्या सोचते हो आप? कैसे, पहले पूरा कहानी बता सकते हो आप? कहानी ये है, 1-2 साल तक तो किस्त ठीक ठाक पटाया। एक ही बैंक का नहीं, कम से कम सात-आठ बैंक का लोन लिवाए हैं एक आदमी से। अच्छा। अब 1-2 साल तक किस्त ठीक ठाक पटाए, उसके बाद एक आध बैंक का नाम बताइए। सूर्योदय बैंक है, एचडीएफसी बैंक है, आईडीएफसी है, एक्सिस बैंक है और स्पंदना, ऐसे ऐसे कई बैंक है, सभी में जोड़ दिया। शेयर मार्केट में पैसा लगाने के लिए आप लोगों को लोन निकलवाए हैं? वो सब के हम नहीं जानते जी। अपने के बस सीधा सिस्टम ये था कि आपका पैसा पड़ जाएगा, 2-3 हजार लालच देके जोड़े हैं जो एजेंट है ना, उन लोग। अच्छा, अपना नाम बताइए। मेरा नाम शिव प्रसाद गावड़े। कहाँ से हैं सर आप? रामनगर। आवव जानथन आगे का होथे कार्यवाही, जुड़े रहो आप मन एमकेसी स्टूडियो के साथ।